पाठ करवाइब पंडित बोलवाई के पूजा पाठ करवाइब पंडित बोलवाई के पहिले नजर उतारू सखी अपन सरस्वती माई के पहिले आरती उतारू सखी अपन सरस्वती माई के सरस्वती माई के सरस्वती माई के बड़ी दूर से कहके अइली हंस के सवारी बाटे खाती विद्या मैया हमनी के दुआरी बड़ी दूर से कहके अइली हंस के सवारी बाटे खाती विद्या मैया हमनी के दुआरी जल्दी लेके आऊ थाली सजाई के जल्दी लेके आऊ थाली सजाई के तो पहिले नजर उतारू सखी अपन सरस्वती माई के पहिले आरती उतारू सखी बिना बहाली माई के सरस्वती माई के सरस्वती माई के केतना बसुनर माई के रूप दुलहिनिया नजर लगैले होखी कवन डैनिया केतना बसुनर माई के रूप दुलहिनिया नजर लगैले होखी कवन डैनिया संग में बोलालू अपना ओम प्रकाश भाई के संग में बोलालू अपना अजित विक्रम भाई के तो पहिले नजर उतारू सखी हंस वाहिनी माई के तो पहिले आरती उतारू सखी अपना सरस्वती माई के। माँ शक्ति रिकॉर्डिंग स्टूडियो शमसी नेपाल।